एसो मोरो बिहाव करा दे ओ दाई, जवानी हरियाली। हे आही मोरे सुरता ए मोरे जान। क्या? भाई, ये जिंदगी में ना लड़की बिना जीना ही मुश्किल है। काश जिंदगी में एक लड़की मिल जाती तो पूरी जिंदगी सवर जाती, पूरी लाइफ सवर जाती। मिले तो रे। या कौन टूरी आय गे रे अपन गांव में? बिल्कुल नया नया माल दिखथे रे। पूछों का रे? पूछ, पूछ तो। ए टूरी, रुक, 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 रुक। ए टूरी, कहाँ के आस तैं अउ ये कहाँ ले जात हस? मोर मर्जी, मैं कहीं जाऊं। अरे बताय के तो जा, कहाँ जात हस? तुम्हार गांव में आए हूँ, पहुनीन टूरी आंव। अच्छा, पहुनीन टूरी आस, तभे तो आए लगे रहे मोला कि ये टूरी आय कहाँ के। अच्छा, जा, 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 घूम ले, जा, जा। अच्छा, घूम ले ना, उत्ती कने जा, उत्ती कने, उत्ती कने, अच्छा, अच्छा, हाँ। ये टूरी तो तबाही दिखथे। चल, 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 इसलिए बता दे, नवा टूरी आय गाँव, चल, चल, वो चल। पटाई चली, चल, चल, चल। तोला शरम नहीं आवे का? तैं या उम्र में असना सब करथस। अरे मोर पत्नी, हम खानदानी आशिक आन और हमार पीढ़ी दर पीढ़ी से ने या चालबाजी चलते आइस। अब एक ठो किस दे दे बस, काम धाम में भी जाए ला है ना मोला। अरे वैसे टूरा आ जाही त अभी किस न कर पाबो। चल ले। ए टूरा रे, तहूँ हा ना बड़ा। नहीं, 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 चिपक जाओ तुम दोनों जना, कर लेवा किस। मैं ये कैमरा चलाना छोड़ देत, मैं भग जात हूँ यहाँ से। तोर बाप के कछु जाथे का रे, तैं ये सब चीज बोल रही है साले। इतना अच्छा रोमांटिक मूड में है, चुपचाप शूट कर ना। चल ले बाबू। अरे, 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 रुक जावा, नहीं तो मैं कैमरा चलाना छोड़ दूँ। मैं आज के बाद कैमरा ला हाथ ही लगाने लगा हूँ। नहीं, तहीच बता दे ना, हम करी काहीं। बता, बता। अरे, कछु और करा ना। अब बाबू तोर जुआँ देखथों मैं। वैसे भी तोर मूड़ में तनक ज्यादा जुआँ। हाँ, हाँ, ये का जुआँ आय। चल वो, आज के बाद तोर साथ मैं न सों। नहीं दादा, मोर ऊपर अगर एक ठो भी जुआँ आएगा नहीं तो मैं कोई ल मुंह दिखाने के लायक नहीं बचूं। ये का जुआँ आय, हट। हाँ, तो पहले शादी करने से पहले नहीं सोचे रहस? काहे ना, मोला थोड़े ना बताए रहस कि मोर कहाँ जुआँ हवे कहिके। अगर मोला पहले पता होतिस कि तोर कहाँ जुआँ हवे कहिके ने, तो मैं शादी करने से पहले ने 10 बार सोचतों या फिर तोला मुंडी करवा के शादी करतों। हाँ, हाँ, अब इतना अपन लड़का बच्चा पैदा कर लेता तो कहबेच, शादी से पहले नहीं दिखे रहा है। चल कोई बात नहीं बाबू, होथे। सुन ना, मैं तोर काज नहीं, जुअन काज दवाई लेके आहूँ या फिर जड़ी बूटी लेके आहूँ, ठीक है? मैं संझा टाइम आहूँ, थोड़ी काम भी करे ला जात हूँ मैं, और साथ में आवत समय ने तोर काज दवाई लेके आहूँ, ठीक है? मुर्गा के सब्जी बनाए के राखबे, कुकरी के सब्जी बताए देत हूँ। मुर्गी हो चाहे कुकरी हो, दोनों में से एक बना के राखबे ना। मोर चश्मा लमका दे बाबू। Bye, I love you. सुन ना मालिक, आज यार मैं काम में नहीं आया यार, थोड़ी सी ना लड़का बच्चन के गिरानी हो गइस हे मोर घर में, तो लड़का बच्चा पैदा कराई हूँ, तेन से आज नहीं आ सका, पता है। ले ठीक है त ना। कोई तो नहीं देखे यार मोला। भाई, काश मोर गर्लफ्रेंड, मैं घर जाके बेच डारतों, पूरा खेत बाड़ी बेच डारतों, नहीं। जल्दी चल, बताओ भाई, क्या? माँ कसम के फिर भाई, लाजवाब, क्या ही खतरनाक। कोन टूरी आइस रे? अरे बड़े पापा, हमार गांव में एक ठो न्यू टूरी आइस हे, ओच के बारे में बात करथन। कितना बड़ हे रे? ज्यादा नहीं, यही कोई 20 साल के होही, इतना बड़े अस हवय, अच्छा दिखथे। हाँ, जावा, जावा, जावा। हाँ, हाँ। अगर मोर मेर के होही तब तो फिर मोर का सेट हो जाही रे। अच्छा लौंडा जैसे दिखथे। अरे अभी उमर नहीं। उस टूरी है का रे? यही तो जैसे लगथे, नहीं, नहीं, इसका है। Vinod exclusive. हिरनी जैसे तोर चाल और फूले फूले गाल, अउ पलट के देख ले जानेमन, तोर दीवाना के मुंह बेहाल। तोला लाज नहीं लगे? मोर बाप बरोबर दिखथस। बाप कहबे टूरी, मैं तोला बाप बराबर दिखथों का? इतना अच्छा कपड़ा उपड़ा पहन के और बाप कहबे। और वैसे भी अभी तक मोर एक ठो लड़का बच्चा पैदा नहीं होया ना, अभी तक मोर शादी नहीं होया है, और तैं मोला बाप बना दे। ब्रेकअप तो मेरा के लिए कोई रिश्ता। आज के बाद कॉल मैसेज मोर को बिल्कुल मत करबे, बाय। ले तो तू इतना गुस्सा हो गया। तो गुस्सा होने वाली बातें करत हस ना, तो गुस्सा तो होहूँ ना। काहे ना होहूँ? बाप को मर के कैसे प्यार है मेरा हैंडसम टूरा ला। कभी कभी मोला ना रोवासी आथे तोला देख के। चल बाबा, भाड़ में जा। मैं यहाँ नए नए आए हूँ, मैं नहीं जानों का हे न का है। चल दिखा दे मोला गाँव ला। अच्छा, गाँव ला घूमबे? आओ। अरे मोर रहते हुए कस के अकेले घूमबे यार, मैं घुमाऊंगा ना तेरे को। चलो। चल, ठीक है। सहरिया टूरा हा मोला कैसे लाइन मारथे। अरे, तैं इहाँ बैठे हस, अच्छा अच्छा टूरी आइन हे। कहाँ रे? अरे, होते का नहीं रे, चल तो। हाँ, तो बैठ तू। अरे, वो छोड़ वो बंसी ला रे। उठा ओला। चल तो। मार, मार। मार, मार। चल, चल। अपन ला नहीं, ऐसे नहीं होने हैं कि अपन गंवार हैं, अपन ला स्टाइल से चलना है। ऐसे ये देखो, ऐसे चलना है। चल के दिखाओ एक बार, ऐसे। సిసిరాల మనసు నాది, సిన్నంగా పోతుంటవో, సూడక పోతుంటవో. की, सेटिंग की, माल की, इंकलाब, भारत माता की, सेटिंग, सेटिंग, की। सुना, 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 हम ना दूर से लुक के देखबो और तैं जाए के बाद कभी और कछु होई तो फोन लगा देबे। जब मैं यहाँ लुकहूँ, मैं हुआँ से दिखात हूँ। चला, कौन टूरी हे तुम दिखाओ ना, मैं हाँ, छोड़ने जाऊँ। हाँ, तो हम दिखाई देबो। चलो, चलो, चलो। स्टाइल से, स्टाइल से। हाँ। रजनीकांत बन। ए, ए, माल, माल। और सुना तो एक बात ना, तू ये पहले खड़े हुआ, तैं थोड़ी फिर बटन ला खोल ले। और ये मोर चप्पल पार हुआ करिए, सफेद वाले अच्छा नहीं लगे। और ये वाली घड़ी ला भी दे दे रे, ये वाली घड़ी ला भी दे, ये वाली घड़ी ला भी दे। कर, कर, खुश। ताकि अपन थोड़ी अच्छा घराना से दिखा। खाता पीता। खाता पीता नहीं, पीता खाता। पीता, पीता, पीता घर के तो पतले हैं ना अपन। हाँ, हाँ। चल, दिखा, एला अपन ला कोट जैसे लगवाने हैं। अब देख, कते हे दिखावा आप मला। वाह, देख, देख। पर ओके साथ में कौन हवे रे? तोर बाप, तोर बाप जैसे लगता है तू। अबे, अब तो मोर बाप आय बे। हैं? मोर ना, ना। अरे घंटू, अरे घंटू। मोर बाप मोला कहूँ। जिंदगी की राहों में रंजो गम के। ए अम्मा, घर से निकल। ए अम्मा, निकल घर से जल्दी आ। काई नहीं होगे रे, काई नहीं होगे दाऊ? मोर जिंदगी बर्बाद कर दे। अरे काई नहीं होगे, बता ना। अरे काई नहीं होगे, कौन सा कपड़ा गंदा हो गया? अरे बता ना। चुप कर तू, काई नहीं होगे, बता ना। काई नहीं होगे, बता ना। ना, काई नहीं होगे। बता दो, काई नहीं होगे। ए, बता रे दाऊ, मोर दाऊ, काहीं नहीं के बता। तोर पति धोखेबाज हे, मोला जिंदगी बर्बाद कर दे। मोर जब भी कछु काम करूँ के बीच में आ। मैं लटपट के एक ठो सेटिंग ला पटाऊँ, ओला जाके खुद पटाए ला पड़ गया, मैं कोई मुँह दिखाने लायक नहीं बची। कहाँ हे तोर पापा? बाबू दिखे ले जोड़ी में आवे, वो टूरी के साथ लपट लपट के फोटो ले दे। एक ही दाई की दब भी जात हूँ बराबर। ए, मार के आबे ना, मार के आबे, बता दे तो जिंदा वापस नहीं आना चाहिए मोर बहू। हाँ, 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 ठीक है। तैं तो रोत आए रस के चुप्पे से, पूरा घड़ी ला धरे हस मोर चप्पल अप्पल ला भी। दे जल्दी। हाँ, तो खाए थोड़े ना जाहूँ रे। मोर मोबाइल। अबे सुना तो, अबे सुना तो, अरे हाँ, मोर बात, बता, मोर बात बता। सुन, मोर बात सुन। अभी अम्मा गइस हे पापा कहाँ? अभी चप्पल ही चप्पल मारा तर लाही, पता है? फिर अपन जाबो बा टूरी कहाँ? उसके बाद पटा लेंगे, कैसे हाँ, तो फिर ले लेबे ना, अभी तो दे दे। अभी चुप रह। अभी तो दे दे रे। अरे, दे दे रे। हाँ, मोबाइल रख ले। वो सेटिंग के फोन आत होही ता। हाँ, तो रहन दे ना। चल नहीं ता, आए होही लवट के, उतना टूरी ल पटाए देबो। हाँ, चल। साथ दिखथो तो नहीं। हाँ। धर्रा दे रे तना। और बनाए ला पड़थे भाई। दिमाग तो बहुत तेरी। चल है ना? हाँ, चल। चल। तेरी बहन की लग गई। ना रे लोगवा, तैं एकर साथ काइन कर रहे हस? अपन बेटी जैसे उमर के साथ रंगरलिया मना रहे हस। और मोला काइन कहे रहस काम में जात हूँ, तो या काम में लगे हस तैं। कौन होती है बे मेरे बॉयफ्रेंड को बोलने वाली? तोर आँखी फुट गए न का री चुड़ैल, एकर धर्म पत्नी आंव मैं। सच में तोर पत्नी आंव या? बता ना। समझइया होते समझ लेते बात, समझइया होते समझ लेते बात। क्या लगता है वो तेरा? इतना अच्छा हम एंजॉय कर रहे थे, उसको भगा दी। अबे चुड़ैल, मोर पति है वा, तोर जितना तो हमारे एक ठे लड़का है। वा तो कहत रहे कि मोर शादी नहीं होया है। हे भगवान, कसना पति पाए गयों मैं। ऐरा गैरा ला लाइन मारत फिर रहिस हे। रुक, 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 रुक। तैं ऐरा गैरा देखत रहे। मैं तो ऐरा गैरा दिखूं, तैं ऐरा गैरा कसना कहे।